संवसारान पातकी आमी तोरूय आशेतात भोगूंक सूख सोंसून वचो कोणाच्यान मातशे पोटाक या लागल्या भूक जो मनीस बोलता संवसाराक पाट कोत्ता स्वर्गाक आदात्ता व्हडली चूक कित्याक उपात्ता चिंतल्या रांकवार मोरयेचें दूख पुताक तिज्या मारीत व्हेलो दोंगरार त्या जुदेवानी ताज्या फाटल्यान आपूण भोंवली रोळोन दुकांनी कितें भोगलें ना जायत पडून पुताक तोपल्या त्या बाल्यांनी सांगात असलें दूख संवसारान सोंसलां खंयच्या मायांनी कसली चूक नासतना जेजू केलो गुन्यांवकारी फासी दिली फुरसाचेर मारून रोगताच्यो झरी सांगात कोणा वय सोंसीत पुताक आपल्या अशें करीत तरी पूण हें सगळें दूख सोंसली एकलीच आंकवार मोरये जेजूच्या खांदार फुरीत दिवन वळीत व्हेलो दोंगरार त्या जुदेवानी उदक पासून दिवना कसले व्हळव्हळे जेजूची आंगोस्त्रां पिजोवन जुदेवानी बोगणार केले असले मनीस आजून आसा दुनिया उगड तांचे दोये कित्याक लागोन मायेन सोंसलें आनी घडयलीं दुकां कित्याक लागोन जेजू खुर्सार मेलो सांगची गरज ना तुमकां मनीस बोल्लो संवसाराक पाट करून स्वर्गाक चड जालीं मनशाची पातकां देखून जेजू खुर्सार मेलो साल्वार करूंक आमकां त्या पासत कायदो आमच्या सगल्या क्रिस्तांवांचो संवसारान आसत सोद मोग करूंक एक रोज मातयेचो नीज आमी क्रिस्तांव जावन सामावया आमी वांटो घेया जेजू माय